तो आप लोग हमारे वीडियो को क्या क्या लाइक और सब्सक्राइब कर देना चैनल को, जिससे आप लोगों को नया नया बिहाइंड the scene मिलता रहेगा। ले ले ले, ये डालिए ना, डालिए। आप मन कोई टूरी टंकी वाला लाइन मारत हे त बस जान ले रहा कि पूरा परमानेंट बुक हे। एकर करा ना कम से कम 10 ठो नहीं होही, 10 ठो होही, फिक्स हे। तो संगवारी हो, सरपंच के सूट देख सकत हो। देती आदमी खड़े रहा ना रे, दू चार ही कम से कम आके खड़े रही है ना, कम से कम आके खड़ा हुआ ना, देती सरपंच खड़े तो लगना भी चाहिए। सरपंच साहब नमस्ते। अबे रे। नहीं, ये घर वाला लोगो दे दे। और चल, काका वाले झन। गुंडा से भाग रहे हो। वो जो ये मन के इंदिरा आवास के पैसा है ना, वो गोबरहीन मन के, हाँ, हाँ। वो लोन फोन करके तय निकलवा। हाँ। और हमर जुन्ना घर में एक ठो एसी ठोकवाओ प्लस इन्वर्टर। हाँ, काका। ठीक है? हाँ। हाँ। अउ ना, मोर बस सिले सिला वाला पैंट ला मैं। वही पैसा के। ए, सरपंच। ले। ए, सरपंच साहब। अरे। हाँ जी। कैसे, का हो गए? जेती आवा न बाहर आंग। जेती तो बाहर थी, सरपंच। कौन है? छोड़ तो रे। वाह, वाह। कौन है? कौन है रे? संगवारी मन के वीडियो शूट के आज चौथा दिन है। देख सकत, पानी बूंदी की वजह से थोड़ा सा लेट होत हवय। आप मन मया दुलार बनिहा वीडियो में पहले जैसे। अले वो बंद करत हन, अभी शूट चलत है। राम राम, राम राम, जय जोहार। चलो है। गर्मी चढ़ावन जी। मुंदरी बनाई फिरे। ये। नग जड़वाई फिरे। आहा। ओ, एक पासे बिल्लो तेरा नाम लिखवाई फिरे। प्यार तैनू कर दे गबरू। प्यार तैनू कर दे गबरू। ये। डंग चघा मन का करत रहिस ना, तो पास नहीं हो। संगवारी, आज हमन के ए, जैसे वैसे करा, वो धरे तो कैसे जनता। तो संगवारी हो, हमन माइक ले भुला गे रहेन, ते दे माइक ले गे रहेन, देख सकत हन, माइक लेके आत हन। अउ हमन सब कोई रेडी होत रहिस पझार पाट मेर हमर गांव के, त माइक ले भुला गे रहेन, त माइक ले फिर से ले गे रहेन। अउ ओ दे आत बनवारी ड्राइवर हमर गाड़ी, अउ मैं हा पीछे में बैठने वाला राजा, हमर ड्राइवर है, हमेशा के ड्राइवर नहीं यार। संगवारी हो, गाड़ी चला जानता, लेकिन मैं नहीं चलाऊँ, मोर मन नहीं रहता। देख सकत हो। एती पूरा संगवारी हो। बिहर पझार पर देख सकत हन। हमन जा रहे हैं अभी हम लोग वीडियो शूट में, तो आप लोग हमारे वीडियो को क्या क्या लाइक और सब्सक्राइब कर देना चैनल को, जिससे आप लोगों को नया नया बिहाइंड the scene मिलता रहेगा, आपके मोबाइल में आता रहेगा और आप लोग देखना और उसका फुल फ़ायदा उठाना। तो मैं ज़्यादा कुछ नहीं बोलना चाहता हूँ, क्योंकि मेरा नाम है लाल पट्टी। उसका नाम है सिरधेलाल। और मैं भी जा रहा हूँ पझारपाट की ओर। देख सकते हो, पूरा पानी ही पानी है गाइस, पानी ही पानी है, पूरा पानी ही पानी है गाइस झरिया में। देख सकते हो। हाँ भाई, मैं आ चुका हूँ भाई झरिया के ओर भाई। देख सकते हो भाई, गदगद गदगद पानी फेंका रहा है भाई झरिया में भाई। वो लोग वहाँ पर डांस कर रहे हैं भाई। भाई देख सकते हो भाई। त संगवारी, हमन के दतन मुखारी वाला शूट चालू होगे, देख सकत हव, जंगल झाड़ी में घुसरे वाला। हमर कैमरामैन लोकेश बाबा। संगवारी हो, ए जगह हम शूट करत हवन, इनके बात में इग्नोर करा। ए जगह हमन पहली जमाना में हम वीडियो बनान, पहली जमाना कहे के मतलब स्टार्टिंग करेन जब छत्तीसगढ़ी वीडियो बनाए के ना, त ई जंगल में हम बनाए हन, देख सकत हव पूरा बता। अमेजन के जंगल। एती तो बनाए हन ते पूरा इही में समझा। चला देवा भाई, उती प्रेशर आत हो बाद में। त संगवारी हो, देख सकत हव, कुसु के मारपीट वाला दे ये होथे नहीं। गरवा ल गिरे हे बेचारा। गरवा ल गिरे हे बेचारा। हाँ। ठेसाबो जाके नहीं यार। त ये बस मतलब वीडियो हा आप मन के एहे के लिए मनोरंजन कछु आप मन। ठीक तो है यार। चल अब काय तू आत रही है भेंट दार हम। एती बार तो रहे। एती बार ना रे। उठ तो तोर गोल टार दी थी, किसी का धक्का ना। ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे, कहाँ रे? ओ दे, ओ दे, बीच में कूदी में। त संगवारी हो, देख सकत ह, एकरे वजह से हमके वीडियो नहीं कंप्लीट हो पाते। हाँ, थोड़ा सा लेट लेट हो जाते, देखा कितना बारिश होत है आप मन। अभी चक्कर में शूट करे नहीं जा पाते। पूरा मतलब रोड में ले अतना पानी भागत माड़ी भर के। माड़ी भर के पूरा। आप मन ला दिखत नहीं है, आप मन ला मैं बता देखा, बोर का धार चलत होती रहती है, कैमरा में उतना नहीं आ पाते। बाकी देख सकत ह आप मन, धार के हिसाब से बोर चलत है, कुछ लागत है, मतलब बहुत ज़्यादा बारिश हो।